नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। होन्नावर तालुक्याच्या कासरकोड गावात खासगी बंदर करूक अवकाश दिना या योजनेविरुद्ध सध्यात आवाज उठयतलो असे केपीसीसी अध्यक्ष डी.के. शिवकुमार हेमी सांगले। उत्तर कन्नड जिल्ह्यात आज येईले केपीसीसी अध्यक्ष डी.के. शिवकुमार हेमी होन्नावर तालुक्याच्या कासरकोड टोंका बंदर प्रदेशात भेट देऊन निस्तेकार कुटुंबाबरा उलयले। कासरकोड गावात खासगी बंदर जाल्यार निस्तेकार कुटुंब तेमगेले घर जागो नाकन घेवची परिस्थिती येतली। तशें म्हूण निस्तेकार ह्या योजने विरुद्ध स्ट्रायक करते आसात। जाल्यार बी निस्तेकाराली मागणी आणि समस्या कोणूच ऐकत येत ना अशें निस्तेकारान डी.के. शिवकुमाराक मनवी दिली। निस्तेकार कुटुंबाक त्रास जाता जाल्यार खंयच्या कारणाक बी होन्नावरात खासगी वाणिज्य बंदर निर्माण करूक अवकाश दिना हेचे बद्दल सदनात आवाज उठयतलो आणि तरीके बी निस्तेकाराक उठयची तयारी केल्यार सिद्धरामय्या आणि देशपांडे हेंचे बरा जाग्यार येवन स्ट्रायक करतलो अशें डी.के. शिवकुमार हेमी सांगले। ನೇರವಾಗಿ ಅವರ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಅರ್ಥವಾದಕ್ಕೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಮುಂದಿನ ದಿನದಲ್ಲಿ ನಾವೊಂದು ಶಕ್ತಿ ಕೊಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನಿಮಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ। ಬಹಳ ವಿಚಾರದ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಅವರಿಗೆ ಬದ್ಧತೆ ವಿಚಾರ, ಡೀಸೆಲ್ ವಿಚಾರ, ಏನು ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಅವನು ಯಾವ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಸರ್ಕಾರ ದೋಣಿಗಳು ವ್ಯವಸ್ಥೆಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಮೋಟ್ರು, ಡೀಸೆಲ್ ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ಕೂಡ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಸುಮಾರು ಒಂದು 20 ಪ್ರಮುಖವಾದಂತಹ ವಿಚಾರ ಇದೆ। ಇಲ್ಲಿ ನಿನ್ನೆ ಕಾರವಾರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಉಡುಪಿಗೆ ಕಳಿಸಿ ಮಾತಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇಂಥ ಜಾಗ ಇದೆ, ಇಲ್ಲೊಂದು ಖಾಸಗಿಯವರಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಖಾಸಗಿಯವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದ್ರೂ ಕೊಡ್ಬೋದು, ಇಲ್ಲೇ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಏನಿಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದ್ರೂ ಒಬ್ಬರದ್ದು ಯಾಕೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಬೇಡ ಅಂತಾರೆ। ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಜನನ ಒಕ್ಕಲು ಎದುರಿಸುವಂಥದ್ದು ಸರ್ಕಾರ ಓನ್ಗೆ ಭೂಮಿ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಇರುವಾಗ ಸರ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಾಡೋದಿಲ್ಲ। ಈಗ ಇಲ್ಲಿ ಮೀನು ಹಿಡಿಯೋದೆಲ್ಲ ಸಮುದ್ರಕ್ಕೆ ಹೋಗಿರ್ತಾರೆ, ಅಲ್ಲೇನಾದ್ರು ಅಳತೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಜಮೀನು ಕೊಡ್ತಾರ, ಯಾವ್ದಾದ್ರು ನೀರಲ್ಲಿ ಏನಾದ್ರು ಸಮುದ್ರದ ಲೆಕ್ಕಾಚಾರ ಹಾಕಿ ನಿಮ್ದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಏನಿಲ್ಲ। ಇರೋದೇ ಪಾರಂಪರಿಕವಾಗಿ 100 ವರ್ಷದಿಂದ ಮನೆಗಳು ಕಟ್ಕೊಂಡು ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಬದುಕ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಇದನ್ನ ಒಕ್ಕಲಂಶ ಅಂತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯ ಮಾಜಿ ಶಾಸಕರು, ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರೆಲ್ಲ ಕೂಡ ನಿನ್ನೆ ಬಂದು ಅವರ ನೋವನ್ನು ತಿಳಿಸಿದ್ರು। ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಿಲ್ಲ, ತಕ್ಷಣ ನೋಡ್ಲೇಬೇಕು, ಪಾಪ ಮನೆ ಯಾರು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಕೂಡ ನನಗೆ ತಿಳಿಸಿದ್ರು, ನೋಡ್ಲೇಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಬಂದು ಕಣ್ಣಲ್ಲಿ ನಾನು ನೋಡಿದ್ದೇನೆ। ನಾನು ತಮ್ಮ ಲೀಡ್ಗಳನ್ನ ಕರೆಸಿ ಸಪರೇಟ್ ಆಗಿ ಮಾತಾಡಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಅಸೆಂಬ್ಲಿಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಸಹಾಯ ಮಾಡಬೇಕು ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ। ಆದರೆ ಒಂದು ಯಾವುದೇ ಪೊಲೀಸ್ ಬರಲಿ ಏನೇ ಬರಲಿ ತಾವು ಎದಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ, ಜಾಗ ಅಂತ ಬಿಡಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ। ಆಮೇಲೆ ಇದಕ್ಕೆ ಯಾವ ರೀತಿ ರೂಪ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲ ಪೇಪರ್ಗಳೆಲ್ಲ ತರಿಸ್ಕೊಂಡು ಕಾನೂನಲ್ಲಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕು, ರಾಜಕೀಯ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಧರಣಿ ಮಾಡಬೇಕು, ಇವೆಲ್ಲ ಕೂಡ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ನಾನು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಆದಿಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ದೇಶಪಾಂಡೆ ಆದಿಯಾಗಿ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಹೋರಾಟ ಮಾಡೋದು, ಅಸೆಂಬ್ಲಿ ಹೋರಾಟ ಮಾಡೋದು ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ಕೈಲಾದಂತ ನ್ಯಾಯವನ್ನು ಒದಗಿಸುವಂತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತೀನಿ। खानापूर अनमोड रस्त्याची येत्या 2 दिवसात जातली दुरुस्ती। गोवा बेळगाव महामार्गाचेर मुखाले 2 दिवस खानापूर ते अनमोड म्हटल्यार रस्त्याची दुरुस्ती जावची आसा। तस म्हण बेळगाव आणि कारवार जिल्हाधिकारी हेमगेले आदेशा वयल्यान हो महामार्ग होड वाहनांसाठी बुधवार सकाळच्यान बॅरिकेड्स घालून बंद केला। अनमोड मार्ग बंद उरल्यार बी मार्गा वयल्यान जड वाहन येते वयते आशिले, जाल्यार हो रस्तो बंद केल्यान वाहतूक करतले लोकांले हाल जाते आसा। रस्त्याची दुरुस्ती जातो म्हटल्यार हो मार्ग बंद रावतलो असे जोयडा तहसीलदार संजय कांबळे हेमी सांगले। या मार्गाची दुरुस्ती जाऊ जाय म्हण स्थानिक लोक, वाहन चालक, राजकीय नेते प्रयत्न करते आशिले। येतल्या 2-3 दिवसात हो मार्ग दुरुस्त जातलो असे दिसता। जोयडा आणि दांडेली तालुक्यात सरकारी नियमाचे पालन करून रिसॉर्ट सुरू करूक परवानगी। कारवारचे प्रांताधिकारी विद्याश्री मंजरगी हेमी जोयडा आणि दांडेली तालुक्यातल्या रिसॉर्ट मालकांची गणेशगुडी हिंगा सभा घेतली। उत्तर कन्नड जिल्हा प्रवासी लोकात प्रसिद्ध असा। देश तसेच विदेशातल्यान अनेक पर्यटक लोक हिंगा येते रावतात। जाल्यार सध्याच्या कोरोना काळात
सरकारान दिल्ल्या नियमाचे पालन करून रिसॉर्ट सुरू करूक हरकत ना अशें तेमी सांगले. भायल्यान येयल्या प्रवासी लोकांनी 72 तासात रिपोर्ट घेवूं जाय, तशेंच परिसर सॅनिटायज करून तालुका सुरक्षीत दवरूं जाय अशें सांगले. येयल्या प्रवासी लोक मास्काचे वापर करना जाल्यार तेमी रावतल्या रिसॉर्ट मालकाचेर कार्यवाही जातली. तशेंच निर्णय जातो म्हटल्यार राफ्टिंग बंद दवरचो आदेश केला. या भागात चलते आशिल्ल्या राफ्टिंगा पायान पर्यटक लोक रिसॉर्टचेर येतात जाल्यार बग्गी राफ्टिंग सुरू करूं जाय अशी मागणी रिसॉर्ट मालकान केला. या टायमार जोयडा तहसीलदार, दांडेली तहसीलदार आणि या भागात रावतले रिसॉर्ट मालक हेमी उपस्थित आशिल्ले. ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಂದರೆ ಗೆಸ್ಟ್ಗಳು ಬಂದಾಗ ರೂಮಲ್ಲಿ ಚೆಕ್ ಇನ್ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋದು ರೂಲ್ಸ್ ಹೇಳಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಕೆಲವರು ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಬೇಕು. ಮಾಸ್ಕ್ ಯಾರು ಹಾಕಿಲ್ಲ. ನಾವು ನಿನ್ನೆ ತಾನೇ ನಾವು ನೋಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ವಿ, ಒಬ್ಬರು ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಅವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು. ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕೋದಿರಬೇಕು. ಆಮೇಲೆ RT-PCR ನೆಗೆಟಿವ್ 1 ಡೋಸ್ ವ್ಯಾಕ್ಸಿನೇಷನ್ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಸೇಫ್ಟಿಗೆ ಅಲ್ವಾ. राज्यात कोरोना महामारी लागून लोकांक खूप त्रास काढलो. या त्रासामध्ये खाती राज्य सरकार आणि केंद्र सरकारान मेळ पेट्रोल, डिझेल, गॅस अशा सगळ्या वस्तूचे दर वाढून आणि एक संकट दिले असे केपीसीसी अध्यक्ष DK शिवकुमार हेमी सांगले. आज शिर्शी श्री मारिकांबा देवस्थानाक भेट दिल्ले केपीसीसी अध्यक्ष DK शिवकुमार हेमी सांगले. सगळ्या वस्तूची दर वाढला हेचे विरोध करून घेऊन राज्य आणि केंद्र सरकारा विरुद्ध संघर्ष करचे पहिले शिर्शी श्री मारिकांबा देवीलो आशीर्वाद घेऊक शिर्शीत येयला. ह्या देवील्या इतिहासाबद्दल आयकला. आमगेले दुःख दूर करची शक्ती देवीक आसा. तशें म्हणून राज्या लोकां मुखार आशिल्ले सगळे संकट, आरोग्य समस्या, आर्थीक समस्या हे सगळे निवारण कर म्हणून प्रार्थना करून नंतर संघर्ष सुरू करतले. पेट्रोल, डिझेल दर जास्ती जाल्यानंतर आपोआप इतर वस्तूची दर बी वाढता. हो विचार सरकाराला नजरेक हाडून टॅक्स कमी करूक मागणी करता. तशेंच कच्चा तेलाची दराच्या आधाराचेर इंधन तेलाची दर ठरोवंक जाय असो बी दबाव घालता तेमी सांगले. नंतर तेमी पेट्रोल आणि डिझेल दर वाढीले विरोध करून शिर्षीत सायकल रॅलीत भाग घेयले. ह्या वेळाचेर काँग्रेस जिल्हाध्यक्ष भीमण्णा नायक आणि इतर काँग्रेस प्रमुख उपस्थित आशिल्ले. ಮೊದಲಿಂದ ಕೂಡ ಬಹಳ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಂತ ಸ್ವತಂತ್ರ ಪೂರ್ವದಲ್ಲೂ ಕೂಡ ಈ ವರ್ಷ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವರ್ಷ ಹೋರಾಟದ ವರ್ಷ, ಸಂಘಟನೆ ವರ್ಷ ಅಂತೇಳಿ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದೆ. ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್ ಬಂದು ನೀವು ಇದು ಮಾಡಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದ್ರು. ನಾನು ಕೂಡ ಸೀಸ್ ಮಾಡಿದ್ದೆ. ಕೇಸ್ ಹಾಕೊಳ್ಳಿದ್ದೆ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇದು ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಲ್ಲ, ಜನರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಜನರ ಧ್ವನಿಯಾಗಿ ಈ ಹೋರಾಟವನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರಿಸ್ತೇವೆ. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 42 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 42 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी कारवारात 7, अंकोला 2, कुमटा 8, होन्नावर 2, भटकळ 2, शिर्शी 9, सिद्धापूर 2, यल्लापूर 5, मुंडगोड 3, हळियाळ आणि जोयडा एक पॉझिटिव्ह केस मिळाली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 52,011 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी 50,889 ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 411 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 711 लोकांले मरण झाला. आयचा इतलाच न्यूज. मुखार न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.